सभी भायां ने राम राम छे। एक लक्ष्मी माता की कहानी कहूँ छूं। सभी अब आगे देखो, लक्ष्मी माता को बार आ रही छे, एक दीपावली शुभकामना की छे। ये कहानी छे बैर बने की, और कहानी छे बहुत ही जोरदार। एक लक्ष्मी माता की कथा कहूँ छूं थाने मैं कि एक गांव के मायने एक सेठ छो, बहुत ही तगड़ो, अच्छो सेठ छो, कोई आई गई को पतो कोनी छो उकने। तो उन लक्ष्मी माता ने इतना वर्ष होगा छा उके कने रहता, कांई कने, उस सेठ जी के कने, कि सेठ जी ने पतो ही कोनी छो कि मेरा घर में के बहबाल छे। बढ़िया कारोबार चाल रियो, गोदाम भरिया अड़ाप सड़ाप है, चार पांच उनके बहू, बढ़िया छोरा का काम चाल रिया, दुकान धर्रा चाल री। पण सेठ जी ने असली मालम को पतो कोनी छे कि मेरे घर में के कारण हो रियो छे। तो एक दिन आइया वा नहा धो कर जब दुकान पर जावा की तैयारी करियो सुबेरे ही, तो वा लक्ष्मी जी गेट का मांकर निकली, जणा वा सेठ जी कह री छे, कछ भाई तू कुण छे, कैड़ा से आई छे, कैड़े जा री छे? बोल्यो जी मैं छूं लक्ष्मी। तो बोल्यो तू कैड़े जा री छे? बोल्यो मैं जा री छूं अब एंड तेरा घर बार ने छोड़ और अब मेरे जचेगी जेड़ी। तो बोल्यो तू कद आई छी? म्हाने तो बोल्यो तेरो अंदाजो ही कोना। बोल्यो सेठ जी, मैं इतना वर्ष होगा मने एंड तेरा घर में आया कि कम से कम तेरी चार या पांच पीढ़ी तो मैं देख ली, आई तेरे घर का मायने रहता रहता। इतना दिन होगा बोले तू तेरा एक महल में रहता, तेरा घर में रहता। तो बोल्यो देवी अब कठे जाएगी? बोले अब मेरो राम सूझेगो जड़े जाऊंगी मैं, कते भी जा सकूं छूं कि इतना वर्ष तो मैं तेरे काट दीनी और मैं तेरा माल बहुत ही प्रसन्न छूं, क्यों तू हर टाइम की टाइम मेरी सेवा पानी करी छी, पूजन पाठ भी करी छी और मैंने अच्छो तू मेरी पूजा पाठ मान चून अच्छी करी तू मेरी, तो अब बोल्यो मैं ऐ घर से मेरो दाणो छुट रियो छे, तो बोल्यो मैं कते भी जा सकूं छूं। पण सेठ जी एक बात सुनो मेरी कान खोल और। बोल्यो के? कि मैं जाती जाती थाने एक वरदान देर जाऊंगी, क्यों कई बरसां मां से मैं तेरा घर में निकलबो चाहूं छूं, मैं एक वरदान थाने ऐसे दूंगी, अगर थे आज के दिन कुछ भी वरदान मांग सको तो मेरे कन। सेठ जी दिमाग ने लगावे खड़ो खड़ो कि मैं के मांगू, के मांगू। बोले, भाई बात है या देख कि दो तीन बहू तो मेरे छे आइंडे और दो एक बहू छे कैड़े पीर। तो बोल्यो, मैं तड़के वां बहुआं ने तो लूंगो बुला और मेरी सेठानी भी छे इंडे ही। तो बोल्यो, मैं सारा घर कां ने बैठार वां की राय लेकनार और फिर बाद में मैं तेरे कने मांग सकूं छूं किमी भी। तो बोल्यो, मने एक दिन की तू मोहलत दे। चल भाई सेठ जी महाराज, कोई बात ना, जब मैं अतरा वर्ष रुकी छूं तो मैं एक दिन और रुक जाऊंगी, क्या दिक्कत है, तड़के चली जाऊंगी मैं तो। हाँ, तो बोल्यो, मैं तूने तड़के जवाब दे सकूं छूं। सेठ जी कह रियो छे बात। लक्ष्मी जी रुक गई। अब साहब वा शाम की टाइम का मायने वाने सारी बहुआं ने कने बैठा सेठ जी, बेटा बहुआं ने सारा ने कुणबा ने सारा ने कने बैठा लियो और बाबा का ने कहबा लाग्यो सेठ। तो वन सारा ने कने बैठा कनार कि हाँ पिताजी, आज म्हाने तम सबने कहा भेळा कर कनार बैठा है, के बूझोगा? मैं कि थाने एक ज्ञान की बात बूझूंगो कि मैंने लक्ष्मी माता या बात कही थी कि मैं तेरा घर में कई वर्ष होगा मने रहता, कई पीढ़ी होगी, और मैं अब सेठ जी एंडा से जाबो चाहूँ छूं, पण मैं तेरा माला बहुत प्रसन्न छूं, तो किमी मांगणो है ना तो सेठ जी तू मेरा से कुछ भी मांग सके छे। या बात छे बोल्यो, तो मैं अइयां कोन मांग्यो, क्यों ना मांग्यो? अगर मैं कोई चीज मांग भी लेतो तो थे मुने लड़ता कि या क्यों मांग्यो तो या मांग्यो, या क्यों मांग्यो तो या मांग्यो। तो ए वजह से मैं थाने सारा ने भेळा कर बूझ रियो छूं। अगर लक्ष्मी माता जाए जरूर की, पण बोलो भाई के मांगो छो? जणा सुनो मेरी बात। बड़ी बड़ी बहू तो के कहे छे, कछ अइयां करो पिताजी, कि अपने जो गोदाम खाली भरिया छे ना, खाली पड़िया छे ना, वाने नाज का भरवा ल्यो। सेठ जी ने कह री छे, बड़ा बड़ा बेटा की बहू के कह री छे कि अपणा जो गोदाम खाली पड़्या छे ना, वांने नाज का भरा ल्यो। जणा वां में बिचली बहू बोली के तू छे बावळी, अनाज को अतरा को के करांगा? खपरो लाग जाए, बीद जाए, ना के नाज मत मांगजो। तो कि अयां करो कि जितनो भी अपणा अलबारी छे ना, वांने सोना और चांदी से भरवा ल्यो। जाए तो जावा द्यो, पण अपणी जितनी अलबारी छे ना, वांने सोना और चांदी से फुल भरवा ल्यो और फेर कह द्यो तू जा। तीसरा नंबर आली कह री छे कि थे तो पागल, बावळी हो री। घणो धन और घणो जागीरी हो छे ना, वा भी साली खराब ही छे। बोले, पिताजी एक काम करो, थे अयां की चीज मत मांगो। तो बोले, उन्हें अयां कह दे कि मेरे पांच बेटा छी, मने पांच महल अलग अलग चाहे छे, वां में सोनू चांदी भर्यो रे और बढ़िया म्हे ठाट बाट से रां, अयां की चीज मांगो। चौथा नंबर की ने बूझ्या, जणा वा भी साहब कोई चीज को उत्तर ए कोई दी, अक म्हारा गाड़ी घोड़ा घूमे, म्हाने रेल ल्या द्यो, म्हारा ट्रक चाले, अयां की चीज मांग ल्यो। जणा कहबो करे छे कि सारा की बात तो सही सही छी, क्यों कोई तो नाज मांग रियो, कोई अलमारी सोना चांदी की भरी मांग रियो। और वो बात कह रियो, कह रे सेठ जी ने कह रियो पूरो कुणबो बैठ, क्यों सेठ जी भी तो लक्ष्मी जी कने मांगेगो, कोन मांगेगो? जणा वां में ज्ञानी ज्ञान की छोटी छोटी जो राणी छी, वा सेठ की बहू छोटी छोटी छी, वा छी पढ़ी लिखी ज्ञान की। बोले, पिताजी, हाथ जोड़र मैं थाने एक बात कहबो चाहूं छूं, अक ना तो म्हाने नाज चाहे कि नाज म्हारे घणो हो जाएगो, खपरो लाग जाएगो, बीत जाएगो, कद बगावांगा जड़े भी कामयाब कोन हो सकेवा। थे इने तो बलवाई दो थे नाज ने, कोन चाहे म्हाने नाज। रया दूसरी बात कि जो आपां चांदी सोना से अलमारी भरवावांगा वां का कने, वा भी बेकार छे। क्यों छे कि आज तो हम सारा भाई सीर में छां, साजा में छां, अच्छी गाड़ी चाल री छे अपणी। तड़का ने म्हे बंटवारो करांगा तो म्हारा हुया मूंड माथा फूटेगा। क्यों ऐ जागीरी ने देख कनार। तो म्हाने अयां को काम कोन चाहे। जणा वां में से के जे फेर सुणो कि म्हाने ये न्यारा न्यारा महल चाहे छे अलग अलग, म्हाने ये महल भी कोन चाहे। जइयां म्हे रहता है ना, जइयां ही रांगा। कदे बंद मुट्ठी लाख की अर खुल्या पीछे खाक की। समझ में आएगी सब भायां के कि बंद मुट्ठी तो लाख की और खुल्या पीछे खाक की, कि जइयां आपणो ढांचो जच रियो छे ना, जइयां को जइयां जच रियो बद्यो। ऊ मातोश्री ने या बात कह दी जो थे तो किमी कोन मांगां आपां तो। थाने दर्शन दे तो थम लक्ष्मी माता ने या कह दीजो, अक ए लक्ष्मी माता, मैं क्यों ही कोन मांगबो चाहूं, तेरा से एक शब्द मांगबो चाहूं छूं। कौन सो? कि मेरा घर का मायने 24 घंटा तो सुख संपत्ति रहे, कारोबार बढ़िया चाले और बढ़िया मेरे भंडारा होता रहे और बढ़िया मेरा सत्संग होता रहे और आया गया ने कैसो भी आवे, मुंगतो भिखारी आवे, साधु महात्मा आवे, संत लोग आवे, तो मैं वांने भोजन करातो रहूं। तो मेरी या सुख संपत्ति छोड़ जाजे, बाकी तू जाजे। जणा वो बावळी छी, चारों पांचूं बैठी बैठी मुंडा कान दे, बोले, रांड की मांगी छे, बोले, ना पिताजी, थे अयां की चीज मत मांगजो। जणा पिताजी दिमाग लगायो कि यार बात तो या सही कही छे। क्यों नाज में खपरो लाग जाए, सोना चांदी ज्यादा हो जाए तो मूंड माथा फूटे। महल न्यारा न्यारा होगा तो कहबो करे ना कि बंद मुट्ठी लाख की, खुलगी तो खाक की, न्यारा न्यारा होया पीछे तो वह बुढ़ापो बिगड़ी जाए छे आदमी को। कुछ राजा का और कुछ सेठ का दिमाग में बात वा फिट बैठगी, छोटकी छोटकी बेटा की बहू जो बात कही। या जागनार और रात ने सो जाए छे सेठ जी, और सुपना में आगनार दर्शाव दे छे लक्ष्मी माता कि सेठ जी महाराज बैठे हुए। तो सेठ जी खाट माळे बैठा हो जाए छे। हाँ लक्ष्मी माता बोल, हाँ मांगो, के मांगो छो, मैं जाबा रे तैयार छूं। कि ए लक्ष्मी माता, तूने सारी बात को पतो छे कि मेरी बहू के के मांग री छी, बाकी मैं एक छोटकी बहू का कहबा मारे डट रियो छूं, वा ई चीज मैं मांगूंगो, बोल। कह, हाँ तू मांग। कि मेरा घर का मायने 24 घंटा तो संपत्ति रहनी चाहिए, सुख संपत्ति। मेरा कारोबार में कोई रुकावट नहीं आवे, कोई मेरा घर में आरी बीमारी नहीं आवे, और मेरो परिवार मेरे कने जो बन रियो छे ना, जियां ही मेरो परिवार बनतो रहे। और मेरे 24 घंटा भंडारा चालता रहे, आया गया का भोजन होता रहे, और मेरा घर में 24 घंटा सुख संपत्ति रहनी चाहिए। तू जा सके छे। अब एक बात बताओ, जब वो लक्ष्मी चली गई तो वो सुख संपत्ति रही कड़े? तो लक्ष्मी बोली कि मेरे सेठ जी, मन में तो ऐसी आ री छे कि मैं अभी चली जाऊं, पण मैं वचना में आगी तेरे सेठ जी, क्योंकि मैंने कम से कम चार पांच सात पीढ़ी तेरा देख ली नी, यहीं जगह में रहता रहता, पर फिर भी तू मेरे कने एक ऐसी चीज मांग ली नी, अगर जब तेरा घर में सारी सुख संपत्ति चाहे छे, तो फिर मेरो जाबा को धर्म ही कड़े रियो छे। देखो, उन सेठ जी ने जैसी वा लक्ष्मी माता टूटी छे ना, जैसी बस्ती माता सभी में वा लक्ष्मी माता ध्यान रखेगी। लक्ष्मी माता की पूजन पाठ तरीका से करी छे वा सेठ जी महाराज, और उन तरीका से ही वा लक्ष्मी माता देख लो, उन घर ने छोड़र कोन गई कि राण सेठ जी का मैं चली जाऊंगा, पण मैं तो बचना में आगी, और बचना में मैं आई चूंकि सेठ जी तूने किमी मांगणो सो ही मांग ले तू। तो देखो जैसो वा सेठ जी उनकी धर्म पुण्य करियो छे, बढ़िया काम से जया वा लक्ष्मी माता उन्हें टूटी छे। और साहब वा किस्सो वा चुटकुलो जो भी छे या कहानी लक्ष्मी माता की मेरी अठे ही समाप्त हो री छे।